संगवारी हो, मैं नहा धो के तैयार हो गए हवं, है ना। अउ हमन ह जात हन अब बाड़ी म, पिकनिक मनाबो त, है ना। त मैं ह रख ली हूँ लहसुन, प्याज, अउ छिलबो भी उहें, अउ मनाबो, है ना। त चला चलथन। अउ एती बर हमर सब्जी भी आगे, ढक के रख दे हे अभी। अउ ज़्यादा झन तो नहीं मनाथन, मैं, दीदी, तुहर मामा अउ मोर भांची जो हवय, वो हम चारों झन बस बनाथन। त दीदी मन चल दिए चटाई लेके, चिंटू अउ दीदी करके बाड़ी में। अब महूँ जात हूँ, तो चला बाड़ी में मिलबो आप मन से। मैं आगे दे बाड़ी में, अउ ओती बर दे चिंटू अउ दीदी। नहीं आता बेटा भूत वूत, यहाँ पे पिकनिक मनाएंगे। आंचल, का करत हस? हाँ, ए ले बछिला, मैं जब तक चूल्हा बना लेत हूँ। वो मेरे कीटा ला हूँ। गोलू ल बुला ले ना, कम से कम वीडियो बना। त पिकनिक में चिंटू करत हे हमन के एंजॉयमेंट। दीदी गाथे गाना, चिंटू डांस करथे। ले बेटा, बुरी नजर वाले नहीं करेगा, पिकनिक नहीं देंगे फिर तेरे को हम लोग। मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं साला। खड़े होके कर। कैसे ताला कैसे लगता है, ऐसे लगाओ ना ताला। मुंह पे लगा ले ताला, मैं झुकेगा नहीं साला। टिंग टिड़िंग टिंग टिड़िंग। चलो ना, और कैसे गाऊं? डांस तो करके दिखाओ ना। निन्नी दीदी को बुलाओ, पिकनिक मनाएंगे दीदी, बोलो, बुलाओ। किधर है निन्नी दीदी? आवाज लगाओ ना। बुला ना। निन्नी दीदी को, दीदी के साथ मिलके फिर डांस करना, बुलाओ दीदी को। पगला डांस करत हे, पगला डांस, है ना? निन्नी दीदी को बुला जल्दी से, फिर हमारा पिकनिक कैसे बनेगा? जल्दी बुलाओ। है? लइका, लइका जात में इसने करन, ताकि नहाए जान का। तहू मन जात रहा कातिक नहाए। चंदन, वंदन। मोर नतनीन, मोर बहू बेटी सब बताहा औरत अभी कोने खीर पूरी बना के पिकनिक मनावत हे, तेन ला मोरो बर धर के आहा। जेकर जेन मन तेन बना के खाहा, खीरे पूरी जरूरी नहीं है। चिकन ला खा सकथे नहीं? खाथे, पिकनिक मनइया मन तो खाथे, जाथे बाहर तेन खाथे। आगे के दिन हम भोरमदेव गे रहेन, सरोदा बांध गे रहेन घूमे बर, आंवला नवमी के। ए साल नहीं जा पाए। बड़े पेड़ रथे ना, तो घूम घूम के बांधथे धागा। अब यह छोटे पेड़ हे, तो मैं बैठे बैठे बांधत हूँ, बेटी बेटा हुआ। एला नर्सरी ले ला रहिन हे पौधा ला, बिलासपुर ले। पाँच भांवर, सात भांवर, पूरा पेड़ के धागा ला घूम घूम के। पूजा पाठ करे के बाद म ओतरी बैठ के मस्त परिवार सहित या दोस्त संगी जवन जवन के साथ म बैठ के भोजन करथे। शुभ माने गे हे, ओतरी खाना खाए ला शुभ माने गे। एला मत खोल। गेंदा के चढ़ाए। मंदार के। कातिक के महीना म ओतरी भात खाए ले शुभ होथे कहिके कथे सियान मन, मैं तो जानव नहीं। अब एकर का या के चलो भगवान जी हे, एकर फल ला दी। पाँच भांवर, सात भांवर या तीन भांवर, ओकर तीरे की प्रतिमा का भांवर घूमथे मतलब। अब एला गमला सुद्धा कोनो मेर लेके अब रांध खा ले, अब पूजा पाठ होगा। हो, आप मन ला आंवला नवमी के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। अउ हमन अपन बारी म पिकनिक बनावत हन। कोन कोन हन? आंचल हे, मैं हा, तुहर मामी हे, दीदी हे अउ चिंटू हे। ये बेचारा 4 दिन पहिली ले ना, जा पैसा लेके आबे इसे कहन ना, तो सब झन करन मांग मांग के लेके आवे 100 रुपया, 50 रुपया। अउ आज फाइनली आंवला नवमी के दिन आगे हे संगवारी हो। अउ ये दे पौधा, अब ऐसे नहीं है कि खीरे पूरी खा, हमन तो भाई चिकन बनावत हन, एमा छुपाए उए करे वाला कोई बात नहीं है। अउ चिंटू ह खाना भी नहीं खाए, तेखर मामी ह लेके आए एखर बर रोटी अउ सब्जी। तो ठीक है संगवारी हो, चला। थोड़ा नमक भी डाल। मत डाल भैया। आँच कम कर दे, मामा लोग वीडियो बना रहे। तेमा हल्दी तेल म अउ नमक हल्का डाल दिए हे तुहर मामी। तो देखा संगवारी हो, जगह चटाई भी बिछा लिए हन हमन ओहू साइड। कैसे नाचत हस? आंसू निकल गए। मेकअप खराब हो गया मेरा। तब वही तो हद, जेती धुआं निकलत हे, तेती बर खड़ा हो गया। मैं दे मेर ये पीछे साइड खड़ा होए कर या तो बगल में, ओ बगल में नहीं, जेती हवा चलथे, ओती बर मत होए कर। एला अपन मेकअप के पड़े हवा देखा। ये देख। अक्कल तो नहीं है, भकली हवय, भकली। देखा संगवारी, भकली ला, एती देख तो। ए दे संगवारी हो, दीदी मन ओकर बैठे रहिसे, अब धुआं आत रहिसे, ए दे। आंवला के नीचे ए कना आगे, ए दे आंवला के पेड़। कुंदरू भुंजिया बनाए हे। अउ रोटी। अच्छा लगथे भुंजिया ह एखर एकदम। सब्जी ह नहीं अच्छा लगे। रसा वाली। हाँ। अउ चिंटू, चिंटू को पिकनिक में नहीं है ना? पिकनिक में नहीं हो ना? हम बंद कर देते हैं मोबाइल, नहीं तो पिकनिक से फिर बर्खास्त हो जाएंगे। आहे मामी निकाल देगी पिकनिक से। वो दे, वो दे। खात बस ले तोर नखरा से हूँ मैं, हाँ। खा ले, ओकर बाद फिर बंद कर। ये ले देख। चिंटू डमरू है क्या? मामा बाजा है। तैं हर तबला। ते डुग्गी, तबला डुग्गी। तबला। ये भूख लगत हे, त भूख म हंसी भी ज्यादा आवत। पेट खाली हवय ना, तेकरे ले हंसी निकलत हे ज्यादा, है ना? हाँ? अउ ये जब गुस्सा रहिथे ना, मतलब टेंशन में रहिथे, तब एला ज्यादा हंसी आथे। पागल मन से। अउ वैसे नहीं हंसी आए एला। अल्लर सीधा भाजी पाला हे, है ना? खाना नहीं खाए हैं सुबह जन के। हाँ, अउ डांस करे में एकदम चंगा वाला हो जाथे। अउ ते पूरा रात भर डांस करवावे ना। अब खाना के टाइम हो गया है ना, तभे। डांस करत रहिथे। सब्जी बस बनही, भात ला अपन अपन घर ले लाके खाबो। हाँ, सब्जी बस बनही अउ भात ला अपन अपन घर ले। मोर बर तो भात नहीं रांधे तो। नहीं रांधे? रांधे हो, मजाक करत। इतका कन घर पहले चेता डरे रहिस हे नहीं, कैसे नहीं बनी सब घर। कहे हम खाना बना देबे कहिके। नहीं बने होही त अउ बना लेबो। कोन बना? हमरे घर के हे तो हम देखबो। शायद दे होही। अम्मा खाना खा। त एदे संगवारी हो, अम्मा भी आगे हवय, अउ एती बर हमर सब्जी फाइनली भुंजात हवय एदे, अउ अभी मसाला डालही। शेफ बुलाए हन अभी the rock. ले। भात चुर गे। भात चुर गे, सब्जी बचे। 12 बजे के 1 बजे। जेला चिकन म खाना हे, तेन तो वेट करही भाई। कर लेबो वेट। 11:45 होते गए। अभी हरदी मिर्चा नहीं डलाए ना? गलत कर दे। नवंबर, दिसंबर। ये दे फाइनली लजीज लजीज लालच भरी निगाहें हे तेरी, आऊ। मजा आ गई तो खाए में। बिगर दिन के बाद एकदम स्पेशल वाले खाए पाऊँ। तो एती बर एदे हल्का से पानी डालत तुहर मामा हा, भुंजात हे तो। चोप चोपू बनाना। रसहा मत बनाना। चिंटू तो भारी इंटेलिजेंट रही देखिए। चिंटू तो माता है मोबाइल में। माता है, पीता है, पीता है, माता है। पीता नहीं है। पीता है और माता है। माता है कह दे। अभी नहीं माता है, अब बंद हो गया। बेरा हो गया। बेरा हो गया खाने का। जावा भात ला लेके आहा तुमन हा। ठीक, भात ला अउ मोर बर थारी। पतरी में खाबो सबके सब। पूछू हे, जा लेके आ। अरे वो सब्जी बन गे, मतलब थोड़ा सा बचे। अउ एती बर भात हमर एदे डेचकी में। कतेक बेर दिही, कतेक बेर खाहूं, त इसना सब तैयारी बैठे हे, नौती बर अभी सब्जी। अब एती बर एदे थाली, अउ एदे डिस्पोजल, पतरी खोजे हों, लेकिन पतरी खतम हो गे रहिस शायद, त नहीं मिलिस हवय। त एदे थाली वगैरह लिया हन हमन बर, अउ भांची अभी आत हवय, त हाँ, फिर अब खाबो फिर। अउ चिंटू को नहीं देंगे क्या? त एदे संगवारी हो, नानू ह खाना हेरत हवय। यहाँ दे मोरो बर हेर डरे हे एती बर। चिंटू डिस्पोजल निकालत हे। ये तो है बेटा हमारे पास ग्लास। लजीज, लजीज। वो चिट्टू के लिए। फिर इसको हम पिकनिक में नहीं रखेंगे ना, ये पिकनिक का मजा नहीं जानता। राइट। दे बेटा भात। ये क्यों रो रहा है? और कल खा सकबे कि नहीं? और दे, भात दे रही हूँ मामी। चिंटू के पतरी हे दे। इसमें मैं सब्जी दूंगी ना इसमें। इसमें सब्जी। ये दे आवत हे हाथ धोए बर अउ पानी पिए बर। एक लोटा निकाल के दे तो मोर जगह रख। ये तो रेसिपी। देखा संगवारी हो, मैं बनाए हंव कोको साग, सोंदल गंदल। अच्छे से खोले वो। गुड्डू के दई के प्रेम। ये साग। रसा दे रसा। चिट्टू खुश है, क्या गाना? मोर ला एक पीस दे हच ना। अब देख लेबे छान के। तोर माँ के खा। देखा चिंटू, देवा जी थाली में। कैसे डांस कर रहे हैं चिंटू? चिंटू का गिलास उड़ जाता है भाई। पानी डाल दो। तो संगवारी हो, सबके खाना पीना निकल, कैसे बनी? लजीज। अब एती दीदी और चिंटू, चिंटू कैसा लगा सब्जी आपको? अभी तो खाया ही नहीं है वो। खाया नहीं। दीदी बताही। अब दीदी, तैं खा डाले? खाए के बाद पूछना। हाँ, अभी ओहू नहीं खाए हवय। अभी मत पूछा। गड़ा भाई। एती बर मोरो निकल गे हे, तो चला खा लेथन, ओकर बाद फिर मिलबो आप मन से। ए दे अम्मा वो आगे हवय। अम्मा ल खा ले सब्जी कहथन, तो नहीं खात, खाथे, भात खा डाले तेखर ले दोबारा। अउ बता अम्मा। अब एमन बारी में पिकनिक मनावत हे, बेटी बेटा होवत हे, एमन कुकरी साग रांध के खाए हे। तो यही ला कथे, द्वापर में दूध मिले, त्रेता में घी, कलयुग में दारू पिए तो फूंक फूंक के पी। तो एमन ओइसने खात हे दे कुकरी भात। तो ये ह हमर मजाक उड़ाए ला हे संगवारी हो अम्मा। ओतका टाइम खीर पूड़ी कहिस, तेखर उदाहरण दे ला हे मेरा। मजाक नहीं उड़ात हूँ, आलू नवमी के दिन ना खीरे पूड़ी अउ आलू चना के सब्जी ही बना के खाथे। जा तो देखबे कोन जग बनात होही, मैं देखहूँ। सब मुर्गा दबात होही। ओ ना, कातिक नहैया मन बनात रहिन हे। त हमन जब कातिक नहान ना, तब खात रहेन। आज के दिन ह सिर्फ कातिक नहैया मन के रहिस हे। पहिली हमर समय में भाई, हमू मन खुद नहाए हन। अउ गाना भी, त खाए के बाद बताहूँ गाना ला। नहीं आए। वो खेखड़ी टीवी के देमल जैसे आथे, पतली सी। त एदे संगवारी, हमन खा डरेन, नानू बचे हे, हड्डी चाबत हे। ए अउ एखर संगवारी एदे। सर्वप्रथम। वो लॉलीपॉप है, लॉलीपॉप। लॉलीपॉप अब कहाँ है? त कलेजी खाथस? अम्मा खाथे हे, पूरा खाथे, खाथे। लॉलीपॉप है तो। मजा आ गे नानू।